मंगलवार के माननीय गृह मंत्री, उप मुख्यमंत्री विजय शर्मा जी द्वारा मीडिया म अपन एक चिंता व्यक्त करत रहिन हे कि पश्चिम बंगाल के जो मुर्शिदाबाद हे, वहाँ हिंदू मन लगातार विस्थापित होवत हे और वहाँ घुसपैठिया मन घुसत हे। ये बात ला लेके काफी छत्तीसगढ़ के गृह मंत्री जी चिंतित हे। और ये ला सुन के बड़ा हंसी भी आवत हे और बड़ा गुस्सा भी आवत हे। ओमन के चिंता ला देख के ऐसे लगत हे कि ओमन छत्तीसगढ़ के गृह मंत्री ना होके पूरा देश के गृह मंत्री हे और ये मन ला भारी चिंता हेवय। और चिंता भी काबर हे? काबर के मन के फेवरेट सब्जेक्ट हिंदू, जेला लेके मन खुल के राजनीतिक रोटी सेकथे। एमन के ये फेवरेट सब्जेक्ट होवत हे कहाँ? पश्चिम बंगाल में हे, जेकर नाव लेके एमन ला अपन चिंता व्यक्त करत हे। माननीय गृह मंत्री जी ला मैं बता देना चाहत हूँ कि माननीय गृह मंत्री जी, आप मन कोई पश्चिम बंगाल के गृह मंत्री नोहव, आप मन छत्तीसगढ़ के गृह मंत्री हो, तो आप मन ला चिंता छत्तीसगढ़ के स्थिति ला लेके होना चाहिए। आप मन ला बता देना चाहत हूँ, लगातार छत्तीसगढ़ की स्थिति बद से बदतर होवत जावत हे। लगातार छत्तीसगढ़ म अपराध म वृद्धि होवत हे। छत्तीसगढ़ के बहिनी, बेटी, नोनी मन के साथ म बलात्कार होवत हे। ये विषय म आप मन ला चिंता होना चाहिए, ना कि पश्चिम बंगाल के चिंता होना चाहिए। घुसपैठिया, यहाँ पर भी घुसपैठ होवत हे, लेकिन आप मन के फेवरेट सब्जेक्ट हिंदू नाम नहीं जुड़े, ओकर नाम से आप मन यहाँ ध्यान नहीं देवत हो। लगातार बाहरी व्यक्ति मन यहाँ पे आवत हे, आवत हे वो तो ठीक हे, लेकिन यहाँ अपन संस्कृति, अपन तीज त्योहार एमन ला स्थापित करत हे। अउ बड़ा दुर्भाग्य के बात हे, एमा अपन के सरकार भी हा शामिल हेवय। लगातार बाहरी व्यक्ति मन छत्तीसगढ़िया मन ला मारत हे, धमकावत हे। एमा तो आप मन ला चिंता व्यक्त नहीं होवत हे, एमा तो आप मन ला चिंता महसूस नहीं होवत हे, लेकिन आप ला चिंता कहाँ के हे? पश्चिम बंगाल के। मुख्यमंत्री जी, अगर एमा के थोड़ा सा भी चिंता आप मन जहाँ के गृह मंत्री हो, ओकर कर लेता, तो ये जो लगातार वृद्धि होवत हे अपराध म, वो कहीं न कहीं पे थम जातिस। तो आप मन से मैं अनुरोध करत हूँ कि आप मन ला पश्चिम बंगाल के चिंता करे के जरूरत नहीं है, ओकर लिए देश के गृह मंत्री बैठे हे। आप मन ला चिंता करना चाहिए, यहाँ छत्तीसगढ़ के जो गृह मंत्री बन के बैठे हो, वहाँ के चिंता कर लो तो ज्यादा अच्छा रही। एक और बात करे हो आप मन, नक्सलवाद, जेमा आप मन अपील करत हो कि अपन बिना शर्त मुख्य धारा म लौट जाओ, ये अच्छा है, बढ़िया है। जो भाई मन गलत रास्ता चुन डाले हे, ओमन ला वापस आना चाहिए। लेकिन आप मन ला ये भी देखे ला पड़ही कि ये मन लगातार वैसा गलत रास्ता काबर चुनत हे और ये नक्सलवाद बनिस कैसे रहिसे, काबर ये लगातार पनपत हे। पहली ये कहीं ना कहीं एक अच्छा विषय ला लेके आगे बढ़े रहिस हे, जल जंगल जमीन के रक्षा करबो करके। हाँ, अभी वो हा कोई ना कोई गलत हाथ में पहुंच गया, जेकर नाव लेके इमन के दिशा थोड़ा सा मुड़ गए हवय। लेकिन अभी भी इमन के कहीं ना कहीं पे जो एक उद्देश्य है, वो कहीं ना कहीं पे हवय, जल जंगल जमीन के रक्षा करना। आप मन ला तो इमन के जल जंगल जमीन के रक्षा करना चाहिए, लेकिन आप मन के सरकार उल्टा करत हवय। का करत हे? लगातार आप मन परमिशन देवत हो जल जंगल जमीन ला नुकसान पहुंचाए के। आप मन के साक्षात उदाहरण हवय हसदेव जंगल, जेमा ना जाने कई साल से भाई मन एकर विरोध करत हे, काकर? पेड़ काटे के। लेकिन आप मन उल्टा उही मन ला जेल में डालत हो, उही मन के साथ में शोषण करत हो, अत्याचार करत हो। तो एक साइड में तो आप मन उमन ला मुख्य धारा में लौटे के अपील करत हो, लेकिन दूसरे साइड में उही मन के जल जंगल जमीन ला नुकसान पहुंचाए के परमिशन देवत हो। तो ये दो मुंहा बात नहीं करो तो ज्यादा उचित रही। अगर उमन लोग के हकीकत में आप मन के चिंता होही, तो छत्तीसगढ़ के जल जंगल जमीन ला नुकसान पहुंचाना बंद करो। और पुनः आप मन से मैं अनुरोध करत हूं, कृपया करके छत्तीसगढ़ के मुद्दा म आप मन अपन चिंता व्यक्त करो और अपन ज्यादा अच्छा रही। माननीय गृह मंत्री जी, आप मन छत्तीसगढ़ के चिंता कर लो और छत्तीसगढ़ ला सुधार लो।